एक मेरे सिपाही है। बाबू, मैं फर्स्ट आई थी ना। बेटा, वो तो कई दिन की बात हो ली। न्यू बात कोनी बाबू, मैं पूरे भिवानी जिले में पहला नंबर आई हूँ। अर आज म्हारे स्कूल में डीसी आ रहा था, मैं भी सम्मानित करण खातर बुलाई थी। थम घरां कोन थे, नी तो सारे चालना रे। शाबाश मेरा बेटा, चल तेरा मीठा मुंह तो करा दूं इबे। माँ। ए बेशरम, क्यों डांगरां की ढाळ चरण लाग रही सै? किमे प्लेट प्लेट तो ले ले। तड़के गई थी नैना बासी खेत में, घास का भरोटा कुंगर पे कोनी हाले। ठा के देख, चरदी दिखूं सूं, काम करोड़े ना दिखे, टाल कर दूं खाण की। अरे मैं नू कोन कहूँ था। और? सुगलापन दिखे है, कोई बाहर का आ जाए तो के देखे? लागण दे सुगला लागे तो, मन्ने मेरा पेट भरना सै। ए माँ, तू छोड़ बाबू ने तो, तन बेरा है, आज डीसी साहब ने मेरे ती सम्मानित करया। अच्छा। हाँ, मैं ना भिवानी जिले में पहले नंबर आई हूँ। अच्छा है बेटी। अच्छा तो काम कोन चाले माँ। तो? मास्टर नू कहा था, तू होशियार है, तने आगे पढ़ना चाहिए। पढ़ा देंगे बेटी। बहुत पढ़ ली बिया, इब इसका मीठा मुंह करा दे, और इस खातर बढ़िया सा छोरा देखूंगा, फिर इसका ब्याह करांगे। बाबू, मैं कोन करवांदी ब्याह, मैं तो और पढ़ूंगी। बेटी, अपना ब्योंत तो कोनी, और कॉलेजां में खर्चे बहुत घणे लागे हैं, अपना घर का तो देख ले। फिर क्या हो गया, एक किल्ला फालतू बो ल्यांगे। तू चिंता ना कर बेटी, जितना खर्चा लगेगा ना, मैं आप पाड़ ल्यूँ, किसी की कपास चुगण चली जाया करूँगी। ठीक है, काम बतेरे चल रहे हैं, धान लाण चली जाऊंगी, काटेगी धान्यां का बतेरा काम चला, तू खड़ी हो। मानो कोनी माँ बेटी। जब छोरी पढ़ण की कहो तो तेरे के हर्जा सै? ब्याहण की उम्र हो रही सै। आपां तो गूठा टेक सां, या छोरी दो अक्षर सीख ले ना, तेरे सुहाण कोनी। अब पागल, बूढ़े बडेरे कहंदे आए, स्याणी बेटी ने घर ने नहीं रख्या करें, उसका पाप चढ़्या करे, उसने ब्याह दिया करें। एक बात और बताऊं, या कॉलेज में जा है ना, इतना स्याणी होंदी ना दिखे, और या घरां बैठ से तो दाऊं और बड़ी होंदी दिखेगी। और तने के बेरा बालक्यां का, तू जा अपने बैठक में, होक्का पी। तू हमेशा मन्ने दाबदी आई है। इस छोरी ने पढ़ लेण दे, मैं न्यू कहूँ सूं, और नाम लिखाइए कॉलेज में। मानना है कोनी। क्या हाल है? तने के मतलब है? मतलब है जी, आया हूँ। अपना काम कर ले। काम मैं करण लाग रहा हूँ, यो ही काम मेरा। कित जा है? आँख होंगी, भगवान ने दे रखी है। हाँ, दिखता कोनी, कॉलेज में जाऊँ हूँ। चल, मैं छोड़ दूँ। अपना आप चली जाऊंगी मैं। ओ, सुना गई? आजा ना। टेम्पो में दुखी होगी, बैठ ले। मेरा हाथ पकड़ने की तेरी हिम्मत किस तरह हुई? हिम्मत तो तने मेरी देखी है कोनी है। मन देखनी भी कोनी। ओए होए। कोन बैठदी। आग। उई माँ। घणा टाइम कोन लागे आग बुझण में। किसी के हाथ न आएगी ये लड़की। के बात है? मैंने को मेरा दिमाग खराब ना करे, बहुत देर होगी तने। मेरा हो रहा है, इसका क्या होगा? अपना काम कर ले जाके। ये काम मेरा। तो किते और कर, आड़े तेरी दाल ना गले। दाल तो पानी ठीक होना चाहिए, आपे गल जाएगी। दो सीटी फालतू मरावांगे। आ जाने। ओए। के बात, छोरी कॉलेज में कोन गई? ये बोली कोनी। के बात है? सुन ले। के बात छोरी, बतांदी कोनी? माँ। के बात है? बुझन के बात है? किमे बात भी आए? के हो गया छोरी, बात तो बता। मैं कोन जांदी बाबू कॉलेज में। कॉलेज में जांदी कोनी? क्यूकर? क्या तने नाटै कॉलेज में जाण ते? वो लीला ठेकेदार का छोरा है ना, बस स्टैंड पे आज उल्टा सीधा बोला। हैं? रोज किमे किमे बोला बस स्टैंड पे। क्यों? सिर फिरे उसका? मैं नाटू था, ना भेजे कॉलेज में, ना भेजे। तू तो नाटा था, देश की छोरी पढ़े हैं। मन्ने भी बेरा है, पढ़े हैं, लेकिन पीसे आले की। अपना तो टेम पर पेट भर जाना, वाही बड़ी बात सै। अपना तो या छोरी, यो है छोरा, पढ़ावां नहीं तो और के करांगे? ब्याह दिया बैठे रवां दोनों जने ठूंठ बरगे। किमे तो इलाज होंदा होगा, अमीरियां का भी इलाज सै। उसका बाप ने कह क्या? अक थारा छोरा के गुल खिलावै बाहर नै, उसनै भी बेरा पाटणा चाहिए। छोरा पढ़ण जा है, के करण जा है? जा कह गया उसका बाप नै? जाऊँ हूँ। जाओगा कद? अर करड़ा होके कह गया ये, तन्नै बेरा शरीफ का कोई जमाना कोई नी, अर ना कोई साथी। खड़े हो ले। ठोक के कह के आऊंगा। हाँ। फिर तो वही रहोगे। तू बेटी खड़ी हो, लत्ते बदल ले। इसका मतलब तो उन्हें का बसेबा सै। राम राम भाई ठेकेदार। राम राम भाई हनुमान, आजा बैठ। क्यूकर आणा होया आज? भाई, तेरे छोरे नै समझा ले। के बात भाई, क्या हो गया? सवेरे अड्डा पर छोरी गेली छेड़खानी करी है उसनै। अरे बजरंग, उरै आ एक बार। न्यू तो म्हारी भाण बेटियां लिकड़न ना दोगे थम ही। डट भाई, इतना ना बोल, छोरे तै पूछूंगा। पूछ ले तो। अरे बजरंग, यो क्या कहने लग रहा है? क्या हो गया बाबू? अक बोले म्हारी छोरी गेली अड्डे पर छेड़खानी करी है बजरंग नै। बाबू, काम भी कोनी, एक दो बार बहनी तो गई है मेरे गेली बैठ के मोटरसाइकिल पर वा। इन माणसां तै बच के रहा कर, ये पीसे खातर कुछ भी कर सकै हैं। तड़कै 1 मिनट में इंजाम ला दें किमे न किमे। क्या में भड़क है तू? न्यू किस तरह ला देंगे बाबू? और क्या हतरा रहे हो? यो बलार में थोड़ी आ रहा है, न्यूए तो आ रहे हो किमे न किमे थ्या जा। न्यू किस तरह बोल रहा है ठेकेदार? म्हारी भी कोई इज्जत आबरू होगी। थारी इज्जत तो रोडां पर उड़दी हांडै है। इतनी इतनी जवान छोरियां नै कॉलेज में भेज्या रखे, कड़ै जा रही थारी अक्कल? घर तै काढ द्यो, फिर हांडो दूसरे सर लांदे नाम। तू तेरी एक हाथ ताड़ी बजा के दिखा नै। आज ये हाड़ै मुंह उठा के न कारखाना ही डाले। ठेकेदार, घर ना आवड़े माणस की न्यू बेइज्जती नहीं करया करै। अर मेरी छोरी नै मैं तेरे तै घणी जाणू हूँ। ब्याह के गीत सारे साच्चे कोनी होंदे, अर तन्नै सारी बातां का कोनी बेरा। ठीक सै, तन्नै न्यू बेरा है, तेरे घर आली किसका कपास चुगण जा है? नीचे नै मुंह ना लटकावै, ऊपर नै आँखां में आँख मिला। अरे एक काम कर, अपणे बाळकां नै पाळ ले, किम्मे कोनी धरया करोड़पति ख्वाब देखण में, ठीक सै? अर अपणे एडिया के थूक लाई जा बखत तै। खड़े हो ले। यार कर ले काम। आज ही हाड़ मुंह उठा के। उरै आ एक बार। स्यानी समाऊं सूं। तू उरै नै आ एक बार। के हो गया? उस छोरी नै बोल। किमे बात भी होगी। तेरे तै कहा जाणै उतना करया कर। रजनी है। क्या हो गया माँ? छोरी, बात सुण ले, आज के बाद कॉलेज का मुंह माथा नहीं देखेगी। के बात? कॉलेज में कोनी जाणा, घुट घुट मारेगा उसनै। मन्नै एक बार कह दी ना, कोनी जा तो कोनी जा। क्यों बाबू, सारी छोरी जा हैं, जाऊंगी मैं भी। बेटी, तेरा आगे हाथ जोड़ूं, मेरी इज्जत राख दे। के बाबू, पागल हो रहा के? बात तो बता, बात के है? बेटी, मन्नै जिंदा देखणा चाहवै ना, तू कॉलेज में नहीं जाएगी। कोनी जाऊं बाबू, न्यू ना करे तू। न्यू के न्यू करे, किसे का बसेबा भी होगा। के इसका मतलब बस ये कॉलेज में नहीं जाएगी। कोनी जाऊं बाबू। एक बात बता, इसी कितनी सुथरी है, तूड़ी फूक दी तन्नै तारी। जिब तै देखी ना, दिमाग खराब हो रहा बस। अच्छा, हनुमान है? अरे तू? ये बात, मन्नै देख के न्यू डरै जणू भूत आ गया। तू बाहर हो। तू भीतर चाल लगा, यो बाहर नहीं, आजा। मन्नै के करया जी? तूड़ी कोनी फूक क्या इनकी? इनकी तूड़ी? हाँ। के बात सै? तूड़ी फूक क्या इनकी? किन की? बजरंग और की। यो सै के बजरंग? यो ए सै वो। यो है। अरे तन्नै शर्म नहीं आई? मन्नै शर्म क्यों आओगी? इसनै आणी चाहिए शर्म तो। और बूढ़ा लोग तूड़ी फूक आया हमारे खेत में जाके नै। तन्नै के बेरा यो फूक आया? बेशर्मी की हद हो सै। बाबूजी, आप इसका लफंगा का कहणा था, आप आ गए। इस पर सबूत सै। के सबूत है जी? सबूत तो मैं राखूं हूँ, संदीप ने देख्या है, माचिस चास के आग ला दी जमा। बेटी, तू भीतर चाल। के बात होगी जी? देखण दो, बाप के करतूत देखेगी। करतूत तो हमने सारे के दिखे है। चल बेटी भीतर। बेरा है जी, इनकी नजर गंदी है। हम भी गंदे हाँ। जिबे झूठ बोल के ल्याया है। के देखो साहब? चल भाई हनुमान। ये मन्नै फंसावै है जी। ऊपर ले जाओ। चलो, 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 चलो। अरे, अरे, बेरा पटा कौन फंसावै, कौन के करे। रो ले थम, हैं? रो ले। ठीक, रो। माँ। हाँ। ले, मेरे फूफा का फोन आ रहा है। तेरे फूफा फोन आ रहा है? के कहो तेरे फूफा? बेरा कोनी, बात कर ले। राम राम जी। राम राम जी। ठीक सो? हाँ, ठीक ठाक है। के कहो थे? वो हनुमान का केस आली तो गड़बड़ होगी थोड़ी सी। क्यों जी? उस पर पराली आला केस लाग गया, 3 महीने तै पहले जमानत कोनी उसमें तो। केस तो जी झूठा ही लाग रहा है, या तो थम भी जाणो सो, वो के इसा काम कर सके है? इसा काम तो कोन करे, लेकिन अपणे किमे सबूत तो कोनी, उन पर सबूत भी सै। या तो बात फंस गया भी। फिर इब छुटेगा कोनी। ना, ना जी, इब तो किमे खाना कोनी। तो के करां जी, म्हारा तो घर का नाश हो गया। कोई बात कोनी, आऊंगा मैं मिलण। आ जाइयो जी, सारा तो के लागे है। चलो ठीक सै। ठीक है जी, राम राम। क्या हो गया माँ, के बोले मेरे फूफा? ले बेटी फोन, के बोला था? तेरा बाबू तो करड़ा फंसा दिया। करड़ा फंसा दिया? हाँ, न्यू कह सै 3 महीने पहले जमानत कोनी हो, खेत खात्यां का कोई इसा होगा कानून लाडो, मन्ने तो बेरा कोनी। माँ, कानून तो मैं सारा जाणू हूँ, जब तू मन्ने परमिशन दे दे तो। क्यां की परमिशन देऊँ बेटी? परमिशन माँ, हरियाणा पुलिस का टेस्ट है, अर जब मैं पुलिस में लाग गई ना तो इन्हें सारयां ने देख लूंगी। बेटी, अपणे ऐड कर्म कड़े, घरां बैठे देख, अपणा पायां में कुहाड़ी लाग ए गई। माँ, तू इजाजत तो दे। ठीक सै बेटी, देख लेगी तो। खूणा था वो तो खू लिया, इब अपणा डर भी क्यां का है। जा। ठीक सै माँ। रुक जा, रुक जा, मन्ने भी ले चल ब्याणी। के बात, सच्ची का मजाक करे है? मैं मजाक ना करया करदी, सही कहूँ। पानी उल्टा ऊपर चढ़ने लग गया, के बात है? बिना बादले राम बरसै भाई, या तो यो कुकर बिजली पड़ी है। नीचे पड़। तारेगा इब। क्यों, इब क्या हो गया? बता दी करती। चल ना। हाँ जी, हाँ। क्या हो गया? मेरे हाथ लगाण की तेरी हिम्मत क्या हुई है? दिन दहाड़े छोरी छेड़े, तन्ने शर्म नहीं आंदी? तन्ने मोटरसाइकिल लुकाया था। मैं तेरा माँ बहन कोनी के, और तू इसका गेला मिलके, हैं? थमने ये बताऊंगी मैं, 1 मिनट रुक। तुम्हारी क्या गलती है? हेलो। बिना काम फंसा दिए। सर, मैं बडरेसर बस स्टैंड पे बोलूँ हूँ, ये दो लड़के बदतमीजी करें, जल्दी आओ। आपने फोन किया जी? मैंने फोन करा जी, ये दोनों बदतमीजी करे हैं। के है भाई हो? साहब, हमने क्या है? के है इब और के है यो? सब के सबूत, हमने छेड़ी है? सबूत तो ये देख, कितनी वीडियो बनाने लाग रही। ये के झूठे हैं भाई, ये इतनी पब्लिक लाग रही वीडियो बनाने है। सबूत तो ही बना दियो, मैं भीतर जाके होगा सबूत तो। चल खड़ा। सबूत, सबूत है। चल। सबूत तो चल। चल, यो। माँ। हाँ बेटी। आज बजरंग का तो सही इलाज कर आई। क्या इलाज कर आई बेटी? उस दिन बजरंग ने मेरी कमजोरी का नाजायज फायदा ठाया था ना, आज वाए कमजोरी मेरी ताकत बन गई। ए बेटी, के कहना चाहो, मेरे समझ में ना आवे। माँ, मैं उसने ने छोरी छेड़न का झूठे केस में फंसाया ही। बेटी, क्यों पंग्या में हाथ देवे से? एक तो तेरा बाबू घरां कोनी, और ऊं तो वो तेरा वो इंटरव्यू इंटरव्यू के है, उस पर ध्यान देवे ने। हैं, और तन्ने बेरा कोनी, ठाडा का तार कोई हो जाएगा, आपां गरीब सां। माँ, तू चिंता ना करे, टेस्ट की मेरी पूरी तैयारी है, लाग के दिखाऊंगी अर सबक सिखाऊंगी उनने। बेटी, मेरे में तो बस यही सोच है कि तू तेरे पैर पे खड़ी हो जा। माँ, भरोसा रख मेरे पे, और मेरे बाबू ने भी जल्दी घरां ल्याऊंगी। भरोसा तो सै बेटी, फिर के बेरा मालिक के खेल खिलाओ। माँ। हाँ बेटी। इस बुहारी ने तो गेर दे, पहले तो मन्ने आशीर्वाद दे माँ। ए आशीर्वाद तो गेले है बेटी। माँ, तेरी बेटी पुलिस में लाग गई। हैं? हाँ। अच्छा मेरा बेटा। माँ, तू इब देखिए, जिन अपनी गरीबी का फायदा ठाया था ना, एक एक ने सबक सिखाऊंगी। बेटी, आज तन्ने नी मेरी छाती चौड़ी कर दी। हैं, अब मेरा दूध की लाज रख दी। चल। माँ, इब सब तै पहले मेरे बाबू ने छुटा के ल्याऊंगी। चल बेटा, चल मीठा मुँह कराऊंगी बेटी का। माँ। हाँ बेटी। माँ, मन्ने सारा बेरा लग गया। अरे मैं मेरे बाबू ने बड़ी जल्दी छुटवा के ल्याऊंगी। हाँ बेटी, सुथरी बहुत लागे पुलिस की ड्रेस में मेरी बेटी, देख। कोई बात नहीं माँ, बाबू ने छुटा ल्याऊँ और भी सुथरी लागूंगी। ठीक। लेके आइए तेरे बाबू ने ना। सलगदा ही नहीं रहा। हाँ पहलवान। हाँ जी। बड़ी गवाही दे है। जी, वाह बात है, प्यारा आदमी की तो गवाही देनी पड़े है। बजरंग पे कितने रुपये लिए? जी, बजरंग पर रुपये लिए, उन्होंने देखे, यो कदम टूटे पड़ेगा, कागज बंद है। झूठ क्या तो बोल रहा है? सच्ची जी, झूठ नहीं बोलता। और उस दिन बजरंग का गेला झूठी गवाही तन्ने दी थी ना, मेरा बाबू फंसाया था। ना जी। चल, इसने पकड़। एक रात हवालात में रहेगा ना, पे बेरा पाट जाएगा। मेरे पे गलती होगी जी, आगे इसी गलती कोनी करूँ, मन्ने छोड़ दे जी। ना फेर करेगा? ना जी, मैं आपका हाथ जोड़ूँ जी। जब पट्टे बाजे ना, जब सब किमे भर लेगा तू। हाँ। छोड़ दो जी मन्ने। क्यां तै छोड़ द्यां? नू छोड़े काम कोन चाले। इब न्यू बता, जज साहब के स्यामी कह देगा ना, तेरे पर झूठ बुलवाई थी बजरंग ने? हाँ जी, कह दूंगा जी। सोच लिए। कह दूंगा जी, फिर मन्ने छोड़ दियो जी। जब पलट गया ना, तो जितना सै ना इस ते भी खो दूंगी। ना जी, बोल दूंगा मैं। चल ले चल इसने। छोड़ दो जी। घेर गाड़ी में। क्यां तै छोड़ द्यां? चल, तने मैं छोड़ दो जी। लीला। अरे कौन सा है? आगे देख ले कौन सा। बोलो। तेरे खेत में पेटी पाई है दारू की 10। मेरे खेत में और दारू की पेटी? हाँ, तेरे खेत में। मजाक करे के मैडम? पुलिस मजाक कोनी करया करे पहलवान। सबूत के है मैडम, दे दो रे। सबूत वो ही है संदीप। संदीप? वो तो म्हारा गवाह था। वो थारा गवाह था। पुलिस के डंडा आगे मुर्दे भी बोल पड़े हैं। यो तो एक इंसान सै। कालर छोड़, अर तेरे बरगी पुलिसाण ने मैं गोज में राखूं हूँ। चाल, तेरी आज गोज ए पाड़ूंगी। मैडम, इस गोज में बड़ा दम है। डट एक मिनट, पहले मैं कालर छोड़ एक बार। चाहिए किमे खर्चा पानी? पुलिस वाला दी रिश्वत दे तू। चल, चल, चल। मैडम। इब याद आया के? मैं उस्से हनुमान गरीब की बेटी हूँ जिस ती तने झूठे केस में फंसाया था। चल, मैं बताऊंगी तने। आज तेरा दिन है, कदे तड़के तन तेरे हाथ ना पावां आड़े तै। बेटा, तेरा दिन कोनी आवे, इब चल। माँ, माँ। हाँ बेटी। देख माँ। आ गया। आ गया। ए बेटी, तने सब किमे बदल दिया। बेटी हो तो इसी हो। आज मेरा गर्व तै नाड़ ऊंची होगी। अर मेरी तो आस टूट गई थी बेटी, कदे तेरा बाबू भी घरे आ जाएगा। माँ, जब तू साथ नहीं देवे ना, तो यो इतना बड़ा कदम कोन ठाऊँ हर माँ मैं। बेटी, मन्ने भी माफ कर दे। आज मन्ने बेरा पाट गया शिक्षा में कितनी ताकत हो है। इसका आगे अमीर गरीब सब फेल हो है। जान गया ना बाबू, बेरा पाट गया नहीं? पाट गया बेटी। बाबू, थाम बेटी ने बेटी समझ के ना, बेटा करके पाल्या करो। और मैं थामने सारयां ने भी कहूँ, आओ बजरंग जी, बाकी बात आपने बजरंग जी समझावेंगे। भाइयो, म्हारा तो यो ही कहना है, बेटा हो या बेटी हो, शिक्षा देनी बहुत जरूरी है भाई। अगर शिक्षित आदमी होगा ना, तो कदे मार नहीं खाओगा। जिस तरह आज रजनी ने करके दिखाया है ना समाज में, नुए करेगा भाई। बाकी थारे समझ में आएगा होगा। जय हरियाणा, जय भारत।